बेरा पंगपंगा के उठत नहीं इसने कहिथे। कि मैं आज का हो गे दाई इसने कहिथे। अरे यार, तुम ये बुढ़िया को समझाओ ना, ऐसे करो। ठीक है, तब मैं कहूँ। पीरित के डोरी मा तैं फांसे रे संगी मोला, पीरित के डोरी मा तैं फांसे, कैसे तैं दू ठो राजश्री। का देवा जी? राजश्री दू ठन। दू ठन? हाँ। अरे पन पाँच छह ठन लेवा ना। नहीं, दू ठन देवा। देवा ठन, लाय देवत हंव। लेवा जी। अउ कहीं लगिहे त आहा दुकान मा। हाँ। हाँ, ते पहिने हस ओ, आय, यहाँ दे। आय, हमर काम नहीं चले दादा ऐसा। का हो गे दाई? देखो ना, मुझको डार्लिंग, समझाओ इस बुढ़िया को। सुबह सुबह से डिस्टर्ब करने को आ गई है। बुढ़िया? हई, ये कोन ला बुढ़िया कथे रे बेटा? हम हा पारा गली में निकलथन, त हमर संगवारी मन हा या डोकरा डोकरा मन देख के हमला बुढ़िया बुढ़िया कथे, त यहाँ बुढ़िया कहत रे? हैं? समझावस नहीं आया? अरे समझात हंव ना वो। अरे, ते कैसे जोजवा हो गेस रे? कैसे हो गेस रे? चौकी धर के 7-8 बजे तक सुतत हस। तोला लाज शरम लगथे रे, कोको रे? त का करूं त? का करबे? हाँ? त का सुतत रबे रे? तो? एकरे बर ते बाई ला हस रे। त कैसे करों? अच्छा, बाई धर के तू सुत, अउ दाई हा घर ला सरी कमावत रहे रे। का बताओ रे भगवान। कुछ समझाओ इस बुढ़िया को। ए रे, वो डोकरी समझा सको बेटा, मैं चाय बना के लात हूँ। ए, ए, सुन। सोने चलो। ए, सुन ना, ए दाई, मैं चाय बना के लात हूँ, तुम बैठे रह, लात हूँ साले का। ए, साले दाई बैठ के कभी पसंद, ये दारू अपन आप पिए जा, हट। अरे! देखत हस, तोर लाज शरम हे वो? मोर बेटा ह चाय बना हे, तोर गोड़ हाथ में जांगर में कीड़ा पड़ गया है। मैं अपने लिए बनवाई थी ना, आप क्यों मंगवाए हो? वहाँ रे, मैं अपने लिए बनवाई थी वाले, तो तिही चप्पी में। पड़ जाए नहीं, का बहू कहन हमला, संस्कार में कीड़ा पड़ गए हे। लुगरा कपड़ा पहने ही छोड़, वहाँ काय पैंट कमीज ला पहने दादा, जैसन नहीं जरा था तैसे। समझा दे कर भाई। हाँ, समझा दे। हाँ। ले, पाँव पड़ो। खुशी रहो बेटा हो, खुशी रहो, जुग जुग जी मोर बहू, जुग जुग जी। एकर दूरिहा पाँव पड़ो। हाँ, ले भाई के हो गए। खुशी रहा। ले दे, दाई ले हो। दे। खुशी रहो बेटा, हाँ, ये देगा। भाई। मोर दू झन राम अउ लखन के बेटा अउ सुग्घर अकन बहू पाहो में। कतका सुंदर मोर परिवार। ए दे दाई, अइसने रथे त काबर लड़हूं? अउ देख, मोर बुड्ढी बुड्ढी झन कबे, मोला तो ना सॉरी बोलत। गुड्डी कथे गुड्डी। हाँ, कैसे गुड्डी दाई? चुप रहो, कहा। गुड्डी मम्मी। नहीं कहा भाई, वैसना दाई ला। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन की उर्वशी साहू और मैं बिलासपुर आए हूँ शूटिंग में यूट्यूब के लिए। और यहाँ बहुत अच्छा लगत हे आके कि यहाँ बहुत सारा यूट्यूब चैनल चलत हे, जैसे हमर भाई के चलत हवे चैनल। भाई आप बताओ थोड़ा सा। पीआर फिल्म सीजी। तो भाई के चैनल हे PR film CG YouTube channel ला आप मन ला लाइक करना है, सब्सक्राइब करना है, शेयर करना है और घंटी के बटन ला दबा के अपन मया देना है और हमर भाई ला आशीर्वाद दुहू, ताकि आपके बीच में नवा नवा कॉमेडी वीडियो, एल्बम सॉन्ग लेके आते रहे और आप सबके एंटरटेनमेंट के साथ मनोरंजन करते रहे। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़।